जय जोहार संगवारी हो, आज मैं हा आप मन ला हमर घर म शादी के लिए नाश्ता तैयार होथे, ओखर दिखाने वाला हूँ कि भैया और जीजा मन हा कैसे हमर बर, मतलब घर के शादी बर नाश्ता तैयार करत हे। ए मेर भैया हा जोन वो बोले थे ना रसगुल्ला, ओखर बर ना चाशनी तैयार करत हेवय। और जीजा जी है, मोर जीजा जी है, ओहर रसगुल्ला के लिए मैदा सानत, मैदा के ही बनथे ना, तो मैदा सानत हवय। और ये बूंदी के, बूंदी के लड्डू बनाए जाही संगवारी हो, बरतिया और घरतिया सबके लिए नाश्ता तैयार किया जाथे। एखर वजह से ये नाश्ता बना के जाही। और ये मीठा नीम हेवय, जेन हा वो मिक्सचर, जेन मिक्सचर के नाश्ता रही ना, तेमा डालही, ओखर लिए ये सब तैयारी चलत हवय। और देखा आप, मैं आप लोग सब चीज देखा। देख छोटू, का कहूँ? ए दे मोर भाई अउ मोर अम्मा लड्डू बनाए शुरू हो गए संगवारी हो। ए दे एक झन हीरो भाई अभी बनाए स्टार्ट करे, देखते एती छोटू, सॉरी। मोर भाई अउ मोर अम्मा बनाए स्टार्ट कर दे हवे। अब देखा। ए मेर जेन हेवय लड्डू के साइज पूछत हवे कि इतना बड़ बड़ बनान, छोटे बनान कि बड़े बनान, ऐसे कहिके हमर डिस्कशन चलत हे संगवारी हो। और एमे सब झन हमन बनावत हवन, एखर सबके हाथ मन म लड्डू बनात हन हमन ह। बहुत अच्छा लगत रिहिसे, सब मस्ती करत रहे हन। त कई झन कहिथे ना संगवारी हो कि मोला मत दिखाबे, मोला मत दिखाबे, ऐसे कहिके बोलथे ना, एखर वजह से मैं ककरो ऐसे फेस नहीं दिखाए हँव मेरा। हाँ, त सिर्फ हाथ बस के दिखाए हवँ। त ये प्यारा जो कहिथे नहीं, परिवार जब लड्डू मतलब एक साथ बांधथे जाथे हमर, मतलब हर एक संस्कृति में बोलथे कि जब भी हमन कुछ भी करथन त एक मुट्ठी बन जाथन ना, तो उस तरह से मतलब लड्डू बनत हवय, त हम एक परिवार बन के ए शादी के जेन इतना बड़े रस्म होही ना, ओला हमन पूरा करबो। ये सीख देथे ये लड्डू बांधना कि हम एक साथ हन और एक साथ मिलके ये जो बड़े कार्यक्रम होही हमर घर के, ओला हम करबो। यहाँ पर देखा संगवारी हो, यहाँ मिक्सचर ला पूरा मिक्स करत हे सबला एक साथ, मतलब गरम गरम हवय ना, तो थोड़ा सा सुखाही, मतलब ठंडा करही और पूरा सबला जो अलग अलग रहिथे ना, तेन सबला एक साथ मिक्स करके रखबो। यहाँ पर मोर छोटे भाई है, ये रसगुल्ला के लिए काटत हवय, छोटे छोटे बनात हन हम सब झन भाई बहिनी मिलके मेरा, और सब झन मस्ती भी करत हन। हाँ, देख ना मोर भाई मन का का करत हवय। त ये छोटे छोटे रसगुल्ला बनाथे, ओकर बाद जीजा जी ह मोर तले वाला काम स्टार्ट कर दिए। ये देखा, यहाँ बस तले वाला काम शुरू हो गए हवय और बहुत अच्छा दिखत हे रसगुल्ला ह। अब बस एला चाशनी में डुबाही और फिर पूरे से काम चलही संगवारी हो। त आप मन ला और दिखाहूँ।